शाह जे रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। सभिनी दोस्तनि खे अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे सपोर्ट करियो, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कॉमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। आऊं न गॾी पिरीअ खे सहसीं सॼ विया, हलण वेर हुआं देखी शाल दम ॾियां। आऊं न गॾी पिरनि खे पोयूं थियो पसाव, सिकां थी सकरात में रोयो पुछां राव। शाल में वञेमि साह धारां उन पसण पिरीअ जे। आऊं न गॾे पिरीअ खे आयो इज़राईल, जो राणी सी जेॾियूं न को काल न कयल। आयो मौत दलेल मारींदो मुराद खां। वलाड़ियो वणी चढ़ी रही पछो रूह, विचां जे विच पो सो कंहिं पर कोही लाहियां। वलाड़ियो वड़ियन चढ़ी ऊंचन मथे उञ, लालन कारण लॼ बासियाई बरदार जो। वलाड़ियो वणन चढ़ी ॾियो पटोली लांग, टाड़ी टाड़ी छांग ससुई मोर बचन जीअं। वलाड़ियो वणन चढ़ी पसो सघ संध्यास, आधी वञो आखड़े न कयो पयन न मास। सुई सो सेणास पिरीं पड़ाॾा करे, रजन मंझ रड़ थी कर कोवल जी कूक। वलोलो ऐं वोक एतां आह इश्क जी। रुञन में रड़ थी कर कर की कूंज, नारो मंझ न कोंज एतां आह इश्क जी। रजन में रड़ थी कर सांगी साज़, ए इश्क जो आवाज़ माढ़ो रखन मुंध में। अची लालन लट मियां मुई जो लोढ़ लकन में, हू खां खथोरी हेरूं मुंह में साबुण छट। आरियाणी अची करे का घड़ी मूं वट झट, खथोरी ख़ुशबू सी हारियाऊं हिट हिट। दर्द मुंहिंजी दिल जो तूं कामिल अची कट, अदियूं अब्द लतीफ़ चए सर ताईं आहे सट।